आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे शैह्रें दा विकास छड़ा चुनाएं गी ध्यानै च रखदे होई अपनाए जाने आह्ले रौं कन्नै नेईं कीता जाई सकदा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले त्र'ऊं ब'रें दौरान जम्मू कश्मीर च समाजी आर्थिक विकास दी इक बड्डी क्रांति आई ऐ, जेह्ड़ी आसें मेदें, सुखने ते बसाह भरोसे दी इक नमीं सबेर दी सारत ऐ। सरकारै 2025 तगर जम्मू कश्मीर चा टीबी गी पूरी चाल्ली खत्म करने लेई प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियान दी असरदार अमलावरी पर जोर दित्ता ऐ ते कला ते संस्कृति सरबंधी भारतीय राश्ट्री ट्रस्ट, इंटैक, ने परमंडल उत्तरबैह्नी आह्ले प्राचीन ऐतिहासिक ते विरासती मंदरें दे संरक्षण ते इ'नेंगी दस्तावेजी रूप च दर्ज करने दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शैह्रें ते शैह्री इलाकें दे पूरे पराते विकास पर ध्यान देने लेई गलाया ऐ। भारतीय जनता पार्टी दे मेयरें गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे शैह्री विकास छड़ा चुनां जित्तने दे इक्कले नजरिये कन्नै नेईं कीता जाई सकदा। उनें आखेआ जे केईं बारी फैसले जेह्ड़े शैह्र लेई स्हेई हुंदे न, ओह् इस करियै नेईं लैते जंदे कीजे ओह्दा नतीजा चुनां हारना बी होई सकदा ऐ। उनें गलाया जे नुमाइंदें गी चुनां पर ध्यान केंद्रित करियै गै नेईं सोचना लोड़चदा, सगुआं कस्बे दे विकास, बेहतर योजना, बुनियादी ढांचे जिआं सड़कां, गैलियें च लाइटां लाना, साफ पानी ते गंदे पानी दी निकासी जनेही चीजें पर बी ध्यान देना लोड़चदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकारै जम्मू कश्मीर च विकास सरबंधी केईं सारी पैह्लकदमिएं ते स्कीमें गी लागू करने दी रफ्तार गी होर तेज करी दित्ता ऐ। उनें आखेआ जे अगस्त 2019 दे मगरा जम्मू कश्मीर च इक नमीं समाजी व्यवस्था कायम कीती गेई ऐ, जेह्दे राएं इस केंद्र शासित प्रदेश च हर इक खेतर दे सामे विकास, समाजी सद्भाव ते सब्भनें नागरिकें गी उपलब्ध सुविधाएं ते संसाधन वसीलें तगर पुज्ज बिजन कुसै फर्कोफर्की दे होर बी सखल्ली होई गेई ऐ ते जम्मू कश्मीर एल्लै सदा कोला मती बेहतर, मजबूत ते आत्मविश्वास दी स्थिति च ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें एह् गल्ल कल श्रीनगर च कश्मीर दे पैह्ले-पैह्ले मल्टीप्लेक्स सिनेमा थियेटर दे उद्घाटन मौके आखी। उनें आखेआ जे संस्कृति कुसै बी समाज दे जीवन जीने दे तौर तरीकें गी दर्शांदी ऐ ते सिनेमा विचार सांझे करने दा इक मजबूत जरिया होने दे नाते समाजी मुल्लें, कदरें ते तब्दीलियें गी उजागर करदा ऐ। उनें आखेआ जे सिनेमा लोकें ते लोकें बश्कार छिंडे गी खत्म करियै इक दुए दे कोल आंदा ऐ। खादी ते ग्राम उद्योग कमीशन दे चेयरमैन होरें उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। श्रीनगर दे राजभवन च लग्गी दी बैठक च पौर पालन आह्ले डब्बें, केवीआईसी दी बेहतर ढंगै सिर अमलावरी बारै चर्चा होई। प्रधानमंत्री रोजगार सृजन प्रोग्राम तैह्त हासल उपलब्धियें पर बी विचार विमर्श होआ। इसदे अलावा भविक्ख च इसदी होर कारगर ढंगै सिर अमलावरी बारै बी सोच विचार कीता गेआ, तां जे रोजगार दे होर नमें मौके पैदा होई सकन। 2021-22 च पीएमईजीपी तैह्त केवीआईसी ने 21,640 पैदावार सरबंधी ते सेवाएं सरबंधी इकाइयां जम्मू कश्मीर च कायम कीतियां न ते खित्ते च 1,73,000 रोजगार दे नमें मौके बी पैदा कीते गे न। दस्तकारिएं दे म्यार पर नियंत्रण रक्खने लेई सरकार आसेआ खडेरी गेदी काउंसल दी दूई बैठक कल दस्तकारिएं ते हत्थखड्डियें सरबंधी डायरेक्टर कश्मीर हुंदी अध्यक्षता च लग्गी। इस बैठक गी इस लेई बी महत्वपूर्ण मन्नेआ जा करदा ऐ कीजे एह्दे च उनें दस्तकारिएं ते कारीगरें गी मान्यता देने बारै विचार विमर्श कीता गेआ जेह्ड़े पैह्ले 1978 आह्ले जम्मू कश्मीर दस्तकारी म्यार नियंत्रण कनून दे दायरे हेठ नेईं हे औंदे। मीटिंग च सोच विचार दौरान एह् मसूस कीता गेआ जे होर मतियें दस्तकारियें गी बी इस दायरे हेठ आह्नने कन्नै ना छड़ा इनेंगी पंछान थ्होग, सगुआं एह्दे कन्नै जुड़े दे लोकें ते दस्तकारें दा कम्म ते औंदन बी बधोग ते बेहतर जीवन जीने च उनेंगी सखाल होग। एह्दे कन्नै ओह् सरकार आसेआ शुरू कीती गेदी स्कीमें दा सखल्ले लाह् बी हासल करी सकङन। करसानें दे विकास लेई जम्मू कश्मीर सलाहकार बोर्ड ने पशु पालन मैह्कमे दे सैह्योग कन्नै करसान केंद्र जम्मू च करसानें ते सलाहकार बोर्ड दे मैंबरें बश्कार गल्लबात लेई इक बड्डे सम्मेलन दा आयोजन कीता। इस मौके पर राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होर मुक्ख परौह्ने हे। इस मौके जानकारी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर सरकार ने करसानें लेई केईं जतन शुरू कीते न, जिंदे च डेयरी दे विकास लेई स्कीम, माल मवेशियें दा बीमा बगैरा शामिल ऐ। उनें डेयरी दी पैदावार कन्नै जुड़े दे करसानें गी चमड़ी दी बमारी लम्पी बारै सौह्गा कीता ते पूरी सतर्कता बरतने लेई आखेआ। उनें करसानें गी आखेआ जे ओह् अपने पशुएं गी एह्दे थमां बचाने लेई पूरी एह्तियात बरतन ते पूरे एह्तियाती उपाएं दा पालन बी करन। उनें भरोसा दोआया जे राई-बाई ते एह्दे कन्नै सरबंधी सैक्टर, खास करी डेयरी सैक्टर दी सारी जायज मंगें गी पूरा कीता जाग, तां जे इनेंगी होर बी मजबूत बनाया जाई सकै। हुने-हुने थ्होई दी जानकारी मताबक प्रदेश जांच एजेंसी एसआईए आसेआ जम्मू दे भटिंडी इलाके च छापेमारी कीती जा'रदी ऐ। एह् छापेमारी आतंकवादिएं गी रपेआ पैसा उपलब्ध करोआने दे सरबंधै च कीती जा करदी ऐ ते होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै जगमोहन शर्मा। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपिंदर कुमार होरें कल जम्मू च इक बैठक दौरान प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियान तैह्त जम्मू कश्मीर च राश्ट्री टीबी उन्मूलन कार्यक्रम दी अमलावरी दा जायजा लैता। इस मौके उनें सरबंधत सब्भनें अफसरें गी जोर देइयै आखेआ जे इस अभियान गी सब्भनें शा मती तरजीह् दित्ती जा तां जे मनुक्ख मात्र दी भलाई बेह्तरी लेई इसी इक जन आंदोलन बनाया जाई सकै। टीबी मुक्त भारत दा लक्ष्य लेइयै त्यार कीती गेदी इस योजना दा मकसद 2025 दे खीरै तोड़ी मुल्खै गी इस बमारी, जिसी टीबी, तपेदिक जां निक्के ताप आह्ली बमारी बी आखेआ जंदा ऐ, कोला पूरी चाल्ली मुक्त करना ऐ, यानी 2030 ब'रे च सतत विकास लक्ष्यें गी हासल करने दी मेआद कोला 5 ब'रे पैह्ले। निक्षय पोषण अभियान तैह्त हाल च गै खुराक दा पता लाने ते व्यावसायिक समर्थन आह्ली त्रै मुखी नीति त्यार कीती गेदी ऐ, जेह्दे तैह्त टीबी दा इलाज करोआ करदे मरीजें गी बक्ख-बक्ख रूपें च ते बक्ख-बक्ख चाल्ली दा समर्थन देने लेई मंच त्यार कीते गे न, जित्थें मदद करने दी इच्छेआ रक्खने आह्ले लोक अग्गें आई सकदे न। सरकारै जानकारी दित्ती ऐ जे जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 25 नमें मामले सामने आए न। इंदे चा चार मामले जम्मू खित्ते थमां ते 21 कश्मीर खित्ते दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। कोविड दे 46 होर मरीजें दे नरोए होई जाने पर कल उनेंगी अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। पिछले 24 घैंटें दौरान कोविड थमां बचाऽ आह्ले 6002 टीके बी जम्मू कश्मीर च लाए गे न। कला ते संस्कृति सरबंधी भारतीय राश्ट्री ट्रस्ट, इंटैक आसेआ कल सांबा जिले दे परमंडल च परमंडल उत्तरबैह्नी आह्ले इलाके दे पराने ऐतिहासिक ते विरासती म्हत्तवै आह्ले मंदरें दी सूची त्यार करने ते उंदी जानकारी गी दस्तावेज दे रूपै च दर्ज करने दे कम्मै दी शुरुआत कराई गेई। जिला विकास कमिशनर अनुराधा गुप्ता होरें इस कम्मै दी शुरुआत परमंडल दे मुक्ख मंदर, जिसी छोटा काशी बी आखेआ जंदा ऐ, थमां कीती। अपने संबोधनै च उनें आखेआ जे इस परियोजना कन्नै परमंडल उत्तरबैह्नी दे मंदरें दे विकास ते संरक्षण च बड़ी मती मदद होग। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन दियां डायरेक्टर इंदू कंवल चिब होरें उम्मीद स्कीम दे आप सहायता समूहें दे मिंबरें कन्नै इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च ठोस कचरे गी ढंगै सिर खपाने सरबंधी स्कीम दी असरदार ढंगै सिर अमलावरी ते प्रबंधन बारै सोच विचार कीता। बैठक दौरान मिशन डायरेक्टर होरें आप सहायता समूहें दे मिंबरें गी आखेआ जे ओह् अपने-अपने ग्राएं चा निकलने आह्ले ठोस कूड़े कचरे दी किस्म ते मिकदार दे बारे च पूरा ते स्हेई-स्हेई सर्वे करन ते उस्सै स्हाबै बनकदी तकनीक ते तौर तरीकें दा इस्तेमाल करन, जेह्दे बारै उनेंगी सिखलाई ते जानकारी हैदराबाद स्थित ग्रामीण विकास ते पंचैती राज सरबंधी राश्ट्री संस्थान च दित्ती गेदी ऐ। इंदू कंवल चिब होरें सिखलाई हासल कीते दे मिंबरें गी आखेआ जे ओह् अपने ग्राएं च रौह्ने आह्ले उनें लोकें दा बी पता लान जिनेंगी कम्म रोजगार दी लोड़ ऐ ते कन्नै इस काबल बी हैन ते उनेंगी कचरा प्रबंधन दे कम्मै च शामल कीता जा। यात्रा गी रमानदारी आह्ले ढंगै सिर चलाने ते औंदे नराता उत्सव गी कामयाब ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी अंशुल गर्ग होरें कल एसजीसी कटरा च वरिष्ठ अफसरें ते नराता उत्सव कमेटी दे मिंबरें दी बैठक लाई। इस दौरान उत्सव दी कामयाबी गी यकीनी बनाने लेई खीरी इंतजामें पर चर्चा कीती गेई। बैठक दौरान हर इक पैह्लू पर व्यापक सोच विचार कीता गेआ। एह्दे अलावा नराता उत्सव कन्नै जुड़े दे लोकें दे सुझाऽ बी लैते गे तां जे इस सालाना उत्सव गी सफल बनाया जाई सकै। युवा मामलें ते खेड्ढें सरबंधी मंत्रालय दे बैनर हेठ नेहरू युवा केंद्र संगठन राजौरी इस म्हीने दी 25 तरीक गी जिला सतह दे युवा उत्सव दा सरिस्ता करा'रदा ऐ। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई नेहरू युवा केंद्र राजौरी दे जिला युवा अफसर नितिन हंगलू होरें दस्सेआ जे एह् पैह्ली बारी ऐ जिसलै जिले च युवा उत्सव आयोजित कीता जा'रदा ऐ। उनें दस्सेआ जे 15 थमां 29 ब'रे दे नौजवान इस युवा उत्सव च हिस्सा लैङन। इस दौरान उनें एह् जानकारी बी दित्ती जे जेह्ड़े बी युवा एह्दे च हिस्सा लैने दी इच्छेआ रखदे न, ओह् एह्दे आस्तै कायम कीते गेदे ऑनलाइन पोर्टल पर पंजीकरण कराई सकदे न। इस जिला सतह उत्सव दा विशे सार ऐ नागरिकें च अपनी जिम्मेवारी बारै सोच। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे शैह्रें दा विकास छड़ा चुनाएं गी ध्यानै च रखदे होई अपनाए जाने आह्ले रौं कन्नै नेईं कीता जाई सकदा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले त्र'ऊं ब'रें दौरान जम्मू कश्मीर च समाजिक आर्थिक विकास दी इक बड्डी क्रांति आई ऐ, जेह्ड़ी आसें मेदें, सुखने ते बसाह भरोसे गी इक नमें सवेरे दी सारत ऐ। सरकार 2025 तगर जम्मू कश्मीर चा टीबी गी पूरी चाल्ली खत्म करने लेई प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियान दी असरदार अमलावरी पर जोर दित्ता। ते कला ते संस्कृति सरबंधी भारतीय राश्ट्री ट्रस्ट, इंटैक, नै परमंडल उत्तरबैह्नी आह्ले प्राचीन ऐतिहासिक ते विरासती मंदर दे संरक्षण ते इनेंगी दस्तावेजी रूप च दर्ज करने दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।